संगवारी हो, आप मन एक ठन कहावत ला सुने होहू अउ ये लाइन ला जरूर सुने होहू कि दुनिया का सबसे बड़ा रोग कि क्या कहेंगे लोग, क्या कहेंगे लोग। ये केवल एक कहावत नो हे मोर दोस्त, ये आदमी मन के जीवन में बहुत बड़े योगदान रखथे। कैसे? आज आदमी मन, हर आदमी मन यार अपन मनपसंद जिंदगी जीना चाहथे, लेकिन ये जो शब्द हे ना, क्या कहेंगे लोग, ये शब्द ओकर जीवन में हर जगह आथे, हर जगह आथे, जहाँ जाथे वहाँ आथे, और एक आदमी के अंदर में एक संकोच पैदा कर देथे कि ये मैं काम करहूँ तो का कही लोग, अगर मैं कुछ करहूँ तो का किही लोग, अगर मैं ये करहूँ तो का करही लोग। ये शब्द ह आदमी मन ला चैन से जियन भी नहीं दे। क्या कहेंगे लोग। अगर आदमी मन आज ढंग से कपड़ा भी पहिनथे ना, तो आदमी मन अपन बगल वाला ल पूछथे, "अरे देख तो, मैं जो कपड़ा पहिने हंव तेन ज्यादा फैंसी तो नहीं हे, मैं ज्यादा जो करत हंव वो सिंगार अच्छा तो नहीं हे।" ओकर मन में एक डर रहिथे कि कोनो आदमी मोला कहय मत कहिके। जब हमन ककरो घर खाना खाए बर जाथन, तो खा तो अतका कन सकथन, लेकिन हमर मन में एक संकोच रहिथे कि यार, अगर हमन ला कोनो देखही कि अतका कन खावत, त आदमी मन हमर मन के बारे में का किही? त हमन संकोचे के मारन अतका खाने वाला ह अतके कन खाथन। ककरो शादी में जाथन, त मन ह त करथे नाच लेतेन कहिके, लेकिन हम ये सोच के नहीं नाचन कि यार, मैं नाचत हंव तेन सही नाचत हंव धन नहीं। अगर नाच भी दुहूं, त मोर नाचे ला कोई पसंद करही धन नहीं। अगर मैं नाच दुहूं, त मोला कोनो काहीं किही थोड़े। ये संकोच में हमर जो मन में रहिथे, जो नाचे के इच्छा रहिथे, चाहते हुए भी हमन नहीं नाचन। आखिर कब तक जीबो यार हमन ऐसने? भाई, हमरो तो इच्छा हे यार, हमरो तो सपना हे कि हमू मन कुछ खातेन, हमू मन कुछ पीतेन, हमू मन डांस करतेन, हमरो तो इच्छा होथे का? एक बात बोलों दोस्त, दुनिया ला अच्छा देखाए के चक्कर में ना, आज यार हमन ना अपन जिंदगी ला जिए बर भुला गे हन। जो हमर लाइफ हे, जो हमर जिंदगी हे, अगर एला यार दूसरे बर पूरा न्यौछावर कर देन, दूसरे के हिसाब से ढल गेन, तो अपन जिंदगी ला हम कब जियन यार?